त सब ला नमस्ते, नमस्कार, जय जोहार। मोर छत्तीसगढ़ के जितना आदमी हो, मन ला जय जोहार। और हिंदुस्तान के जो आदमी ए वीडियो ल देखत हो, मन ला नमस्ते और जय हिंद। मैं ए वीडियो, मतलब, ये मोर ब्लॉग वीडियो है, पहली बार ब्लॉग वाला वीडियो बनात हूँ। मैं एकर पहली यूट्यूब में लगभग मोला आए एक साल हो गए। एक साल में मैं सोचे यूट्यूब में ले महू फेमस हो सकत हूँ, पैसा कमा सकत हूँ। कुछ कुछ ऐसे रंग के जानत तो हस, रंग रंग के ख्याल आथे, उसने ख्याल आइस। त यूट्यूब में एक डेढ़ साल पहली एक ठा चैनल बना दे। अब समझ नहीं आइस, मैं दू चार ठा वीडियो डाले अपन मन के, कुछ उच्छे नहीं चलिस गा। कोई में दू व्यू आवे त कोई में चार व्यू आवे, असने करत करत आवे। फिर मैं हा पिक्चर के गाना मन ला एडिट कर कुराना के डाले के चालू करे, अउ शायरी आथे नी, ते मन ला सब ले एडिट कर कुराना के डाले के चालू करे। त एती तेती करके ओमा एक डेढ़ साल म मैं हा 3000 के आसपास सब्सक्राइबर पूरा कर ले। अब सोचत हूँ ये सब में नहीं होवय भाई, कहूँ दिन ले उल्टा केस फेस में फंस जाहाँ, मरना हो जाही, 5 रुपया आही नहीं, 5 साल के जेल हो जाही। घर के मन दू चार पैसा जो कमात हे, तिहू ला जमानत में ओकर सब पैसा चल दिही। ये सब ल सोच के ना मैं ए दे ब्लॉगिंग के वीडियो बनाए के चालू करे हूँ। त जे जे ला वो 3000 सब्सक्राइबर है, उहू मन ला मैं बोलना चाहत हूँ, भाई हो, मैं छत्तीसगढ़ के हैं, अतका दिन ले हिंदी गाना डाल डाल के तुमन के बीच में रहे हाँ। त अगर मोर ये वीडियो पसंद आही त आके दोबारा जरूर देखिया। अउ एकरे साथ सब ला बाय बाय अउ बाय बाय। पहला वीडियो है भाई, वीडियो बनाए मा मोर हाथ गोड़ कांपत हे, बड़े हिम्मत करके ये वीडियो बनात हूँ, समझिया। एकदम मास्टर के तरह नहीं बनाए सका। त चला, बाय।